भोजपुरी एल्बम के दुनिया से एगो अपन अलग पहचान बनावे वाली भोजपुरी एक्ट्रेस त्रिशाकर मधु के फिल्म जोरों शोर से शूट हो रहल बा। जी हाँ, रोड़ा सही सुन रहल बानी। ये फिल्म में का कुछ खास बा और त्रिशाकर मधु जी से जुड़ल एगो बहुत बड़ा खबर हम लेके आइल बानी, अपडेट लेके आइल बानी। ओकरा पहले नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज में रोड़ा सभे के स्वागत बा। जी हाँ, रोड़ा अगर अभी तक भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए तो देर ना करी, फटाफट सब्सक्राइब कर दी। बगल में बेल आइकन यानी घंटी के निशान भी दबा दी। साथे साथे ये वीडियो के लाइक कर दी, काहे कि भोजपुरी से जुड़ल कोनो भी अपडेट सबसे पहले रोड़ा भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के माध्यम से ही देखे सुने के मिलेला। जी हाँ, बता देहल चाहते हैं कि भोजपुरी एल्बम के दुनिया से अपन एगो अलग पहचान बनावे वाली भोजपुरी एक्ट्रेस त्रिशाकर मधु के फिल्म एगो शूट हो रहा बा, जौन फिल्म के नाम बाबे नमक हराम। जी हाँ, रोड़ा सही सुन रहल बानी। ये त्रिशाकर मधु के दूसर का फिल्म है। हालांकि त्रिशाकर मधु के एगो फिल्म आवरी शूट हो चुकल बा, जौन अभी एडिटिंग हो रहा बा। जी हाँ, मुंबई स्थित स्टूडियो में ये फिल्म के एडिटिंग के काम चल रहा बा। दूसर का फिल्म नमक हराम जौन बा बहुत जल्दी शूट कंप्लीट हो या एक ट्रेलर रोड़ा भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के माध्यम से ही देखे सुने के मिली। साथे साथे इहो बात बता देहल चाहते हैं कि त्रिशाकर मधु लगातार 3 गो और फिल्म करे जा रहल बाड़ी। जी हाँ, रोड़ा सही सुन रहल बानी। जौन में एगो फिल्म यश कुमार मिश्रा जी के साथे, वहाँ में दूसरा फिल्म अरविंद अकेला कल्लू जी के साथे और वहाँ में तीसरका फिल्म खेसारी लाल यादव जी के साथे कर रहल बाड़ी। जी हाँ, ये फिल्म जौन बावे नमक हराम तमन सीमा सिंह के बैनर तले यानी कि आ रहल बा। जी हाँ, रोड़ा सही सुन रहल बानी। और साथ ही साथ रोड़ा सबसे बता दिहल चाहते हैं कि त्रिशाकर मधु के फिल्म बहुत ज़्यादा तहलका मचावे वाला बा। तो रौरा सब है कमेंट बॉक्स में अपन राय जरूर रखें कि रोड़ा सब के न्यूज कैसन लागल और दोस्त यार में शेयर जरूर करें। धन्यवाद।